बंजारा समाजेरो आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज येंदूर चिंतन सोहळा प प्रबोधन करेवासु म स्वतंत्र कुमार उर्फ मुरलीधर राठोड, प्रबोधनकार, येंदून व्यासपीठे प प्रबोधने सारी आमंत्रित करू। गुरुर सेवा, गुरुर सुका, गुरुर जेता, गुरुर गोरुरो सेवालाल, गुरुर साक्षात स्वामी रामराव, राजमाता याडी धर्मनीये नमा। बंजारा समाजेन जेरे कुशी माईती बंजारा समाजेरे कुलस्वामीरो पहिलो देखणो स्वप्न निर्माण हुवो, उ राजमाता याडी धर्मनी। उच देखणो स्वप्न सत्यरे माई साकार करेवाळो महापुरुष। ए तमाम गोर बंजारा समाजेरो आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज। आणि उच वारसा आपणे खांदे पर या लेवाळ अथवा पेलेवाळ ज्योति बाबा अर्थात जीतालाल महाराज, वसोत सद्भगत सुकालाल महाराज। ए तमाम बंजारा समाजेर कंठमणी याडी सती सामकामाई, दानशूर बामनलाल महाराज, वैरागी परशुराम बापू, गोरमाता पुतळा याडी, ए आधुनिक युगेरे माई संत श्री सेवालाल महाराजेरे सत्संगेरे उपरियाई, ए तमाम वाडी वाडी, तांडा तांडा, नगरी नगरी, वस्ती वस्तीरे माई जानताणी ए समाजेन सेवालाल महाराजेरे सत्संगेरो चिंतन सोहळा, उ अमृतवाणी ओनुरे, स्वतःरे अमृतवाणी ओनुरे बोले माईती ए समाजे ताणी पुचायेवाळो आणि ए समाजेन सन्मार्गे परिया लायेवासु आपण सर्वस्व अर्पण करेवाळो राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज, ए तमाम बंजारा समाजेरे कुलदैवते ओनुरे चरणेरे माई प्रथमतःच अभिवादन करूचु। हजारो वर्षे पूर्वी ये धरती परिया गोरवट राज लायेवाळो गोरुरो पहिलो सम्राट राजा भोज, आला उदल, रंजिया गबरू, गोरा बादल तथा मोगलाईरे माई शीख संप्रदायरे समुच्चयरे माई रेताणी मोगलेरे विरुद्ध, औरंगजेबेरे विरुद्ध बंड पुकारनताणी शीख धर्मेरे दहावे गुरुन, तेग बहादुर सिंग नववे गुरुन ओनुर अंत संस्कार करेवाळो बंजारा समाजेरो बलयोद्धा तथा ए भारत देशेरो सेती मोटो व्यापारी लाखा बणजारा। वसोच ये भारत देशेरे राष्ट्रीय चळवळेरे माई, ये भारत देशेरे स्वातंत्र्य संग्रामेरे माई, इतिहासेरे माई लिखित अलिखित तथा विस्मृत, जेरे उपराय विस्मृती पडगीच इतिहासेरी, असे तमाम बंजारा समाजेर राष्ट्रभक्त, देशप्रेमी तथा हुतात्मा। वसोच ए हैदराबाद मुक्ती संग्रामेरे माई स्वतःरे शरीरेरी छिन्न भिन्न अवस्था वेनताणी, वे तोणी स्वतःरो अस्तित्व टिकानताणी ये देशे सारू लढेवाळो गोरुरो लाखा लमानी तथा रजाकारेरे विरुद्ध बंड पुकारनताणी, रजाकारेरे विरुद्ध लढतू लढतू स्वतःरो शरीर त्याग देताणी, आपणो प्राण पणेन लगाताणी लढेवाळो हुतात्मा तोळाराम जयराम चव्हाण। जेरे नामेती रजाकारच काई तो अक्षरशः निजाम सरकार सुद्धा लोणी कॅम्पेरे माई कापतो तो, उ वाल्या लमानी। असे तमाम बंजारा समाजेरे राष्ट्रभक्त, देशप्रेमी, क्रांतिकारी, हुतात्मा सेनानी ओनून प्रथमतः त्रिवार मानेरो मुजरा करनताणी ये महाराष्ट्रेरे सर्वोच्च तख्ती परिया सर्वाधिक काळ विराजमान रहेवाळो गोरुरो नायक तथा ये महाराष्ट्रेरो बंजारा समाजेरो पहिलो मुख्यमंत्री, रोजगार हमी योजनारो जनक, पंचायत राजेरो उद्गाता तथा कुळ सिलिंग कायदेरो शिल्पकार, अशी एक दी तीन नव्हे तो तब्बल 16 योजनारो मानकरी, बंजारा भूषण, हरित क्रांतीरो प्रणेता, कैलासवासी वसंतरावजी नायकडा, ये नाईक साहेबेन प्रथमतःच नमन करूचू। तथा जेनुरे आशीर्वादेती म आज स्टेजरे परिया हुबो छू, ओ मार माता पिता, मारे संघर्षमय जीवनेरे माय मारे पुठे लार हुबरेवाळो मारो भाई श्रीमान अर्जुन राठोड तथा जेनुरे कृपाशीर्वादेती म आज उच्च विद्या विभूषित वे मेलो छू, ओ मार गुरुजन वर्ग, प्राचार्य प्रेमदासजी राठोड सर, प्राध्यापक चव्हाण सर, प्राध्यापक डॉक्टर गजाननजी जाधव सर, ए लोकसेवा एज्युकेशन सोसायटी औरंगाबादेरे माई कार्यरत छ, तथा डॉक्टर रमेश जाधव, ए औरंगाबाद विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा युनिव्हर्सिटीरे माई सहाय्यक प्रोफेसर करनताणी छ, तथा प्राध्यापक अशोक पवार सर, तथा प्राध्यापक संजय राठोडजी सर, ये सुद्धा औरंगाबाद युनिव्हर्सिटीरे माई प्राध्यापक पदेरे उपरे रुजू छ। आणि सेती महत्वेरी वात, जेनुरो म आभार मानू इच्छुचू, ओ म जे जे वेळेस मन अडचणी आवते समाजेरे विषयी, जे जे वेळेस मन ये विषय उपरे चिंतन करतू काई अडचणी समस्या उद्भव जावच, वो समस्यारो निराकरण करेवासु म जे मनक्या कने जाऊचू, वो ए तमाम बंजारा समाजेरो ज्येष्ठ साहित्यिक तथा इतिहासकार प्राध्यापक मोतीराजजी राठोड सर, ये सबंध गुरुजनेरे चरणेरे माई प्रथमतःच नतमस्तक वेनताणी, एनुरे पगेरी पायधूळ मस्तकेन लगानताणी, आजेरे ये कार्यक्रमेरो सोहळारो जो आयोजन, ये आयोजनेरे माई समाजभूषण किशन भाऊजी राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेरो संस्थापक, तथा जितेश भाऊ राठोड, मुंबई, ये यवतमाळ जिल्हारे, मन वाटत यवतमाळ जिल्हारे माई लारेरे विधानसभारे निवडणुकेरे माई वो निवडणूक लढेरो मोठो धाडस किदे ते। एनुनही हरदेरे माई लेनताणी, आता वाडी वाडी, वस्ती वस्ती, तांडा तांडा, नगरी नगरीती जमे हुए तमाम बंजारा, गोर बंजारा भाई भेनेनुन म 13वी आणि 14वी राष्ट्रीय एकता परिषदेरो मानकरी स्वतंत्र कुमार उर्फ मुरलीधर राठोड क्रांतिकारी जय सेवालाल करू छूं। प्यारे भाइयो, आजेरो ई श्री संत सेवालाल महाराजेरे पुण्यतिथिरे निमित्तेती, रामनवमीरे निमित्तेती आजेरो ई चिंतन सोहळा लेन आयो। ये सोहळारे निमित्तेती आजेरे कार्यक्रमेरो विषय श्री संत सेवालाल महाराज काल, आज आणि सवार। ई चरित्र चिंतन सोहळारे निमित्तेती आजेरो ई विषय देयेम आयो। ये विषयेन हात घाले पूर्वी म तमनेन तमाम गोर बंजारा समाजेन पुनश्च एक वेळा जय सेवालाल करू छूं। रामनवमीरे निमित्तेती हार्दिक हार्दिक शुभेच्छा दू छूं। आणि चालू विषयेन सुरुवात करे पूर्वी मन मालम छ की मारे समोर बेटे हुए तमाम बंजारा समाजेर माता पिता भाई भेन मारे पेक्षाही विद्वान छो। आणि विद्वान मनख्यान मारे सरीको सर्वसामान्य व्यक्ती ई मार्गदर्शन अर्थात प्रबोधन करणो मन अजिबात उचित वाटेनी। परंतु जे जे आपणेन मालम छ ये वाते समाजेतोणी जाई चाय, ई शुद्ध हेतु मनेरे माई बाळगनताणी ये आजेरे ये कार्यक्रमेरे निमित्तेती उपस्थिती, ये उपस्थिती सारू जे समाजेरे माईरी काई अनेक वाते मन लेन मळी, वो हमार हरिभक्त पारायण श्री सुरा महाराजजी तथा कविवर्य भगवान महाराजजी, एनुरोही साथ, एनुरोही मार्गदर्शन वेळोवेळी मन मळच। ये वाते सारू म पुनश्च एक वेळा ये कार्यक्रमेरे निमित्तेती उनुरोही आभार व्यक्त करू इच्छुचू। आणि कार्यक्रमेन सुरुवात करे पूर्वी म ये तमाम बंजारा समाजेन एक वात के इच्छुचू की संत श्री सेवालाल महाराज ई बंजारा समाजेरो आराध्य दैवतच नव्हे, तो ई तमारो हमारो सेती मोठो सेन आपणे हृदयरे माई सामावन लेवाळो सेती मोठो सत्पुरुष, महापुरुष जेन केतु आय, असो ई महापुरुष ये समाजेरे माई जन्मेन आयो प्यारे भाई। मन आछे तराती मालम छ की संत श्री सेवादास महाराज ये समाजेरे माईरे नानक्याती नानक्या आणि मोटेती मोठे मनक्यान मालम छ। परंतु श्री संत सेवादास महाराजेरे जे काई शिकवण छ, जो उनुरो प्रबोधन काळ छ, जो उन वो ये समाजेन काई शिकवाडी दिने छ, जे जे वणा वो समाजेरे माई आपणे स्वतःरे बोलीरे माई जे बचन बोले छ, ये बचनेरो तम हम कते ताणे उपयोग कराचा, ये आजेरे विषयेरे माई मन नितांत गरजेती मांडणू वाटच। प्यारे भाइयो, संत श्री सेवालाल महाराज आणि गोर बंजारा समाज एनुरो नातो काई छ, ई जर तमनेन हमनेन देखेर विय, तो पेली वणा आपणेन गोर बंजारा समाज म्हणजे काई छ, एर डेफिनेशन करणू लागे। What is mean by Gor Banjara? हानू जर कोई आपणेन पूछ, तो मन वाटच की underline this sentence. Sindhu नदीरे राळेरो वो सप्त सिंधुरे पाळेरो समाज। सिंधु नदीरे राळेरो वो सप्त सिंधुरे पाळेरो समाज। भक्तीरे ऐल तिरेरो, शक्तीरे पैल तिरेरो समाज। वेळ प्रसंगी हातेरे माई तलवार लेनताणी कुमकुम करंड केसरीके राजा भोजेरो धधकतो इतिहास छातीरे माई लेनताणी तेजन उठेवाळो समाज। बोलेती छाताडेरे माईरे जीवेन पेटन वटायेवाळो समाज। नरेर नारी बणायेवाळे, मुये मर्दान सर्जित करेवाळे, कटक नदीन धोपेवाळे, सुरखंडेर भम्यार माथो तोडेवाळे, नरेर नारी बणावाळे, नवमळ जेर पचायेवाळे, स्वाभिमानी सेवाभायारो गोर समाजेन अभिमान। ज्वलंत आणि जिवंत रखाडेवाळी याडी जगदंबान मनेरे माई लेनताणी दुमदुमेवाळे चक्री वादळे सरीको मारे सेवाभायारो समाज। ई गोरमाटी समाज छ प्यारे भाई। आब जे गोरमाटी समाजेरे माई संत श्री सेवादास महाराजेरो अवतार हुयो, जे समाजेरे माई संत श्री सेवादास महाराजेन जन्म लेणो लागो, जे समाजेरे माई संत श्री सेवादास महाराजेन आपणो स्वतःरो अस्तित्व निर्माण करणो लागो, उ सेवादास महाराज ए समाजे सारू काई अहमियत रखच, ई बी आपणेन निमित्तेती देखणो लागिय, प्यारे भाइयो। सज्जनो, संत श्री सेवादास महाराज तो 18वे 19वे शतकेरे मायरो जन्मेन आये हुओ एक संत पुरुष छ, पण एरे बी आंगाडी कई महापुरुष वेताणी जन्मेन आताणी चले गे, परंतु वोनून ए बंजारा समाजे सामू नजर वटान सुद्धा देखेर फुरसत मळी कोनी, ई सेती मोठ खेदेर बाब वाटच। म जे जे वेळेस PhD रे संशोधने अथवा MPhil रे संशोधने सारू समाज पातळी पर या रिसर्च सारू फरूचू जना मा लक्षेरे माई आवच की संत श्री सेवादास महाराज जर ए समाजेरे माई जन्मेन ना आतो, प्यारे भाइयो, तो तमारे हमारे समाजेरी रूपरेषा फार वेगळी रेती। तमारो हमारो जीवन, ई जीवन जगेरो जो माध्यम छ, ये माध्यमेरे माई सारी वेगवेगळे प्रकारेर हमारे माई खंड रेते। संत श्री सेवादास महाराजेरी अहमियत जर तमने हमने रे ये समाजेरे माई जर काई विये तो एरे सारू मन लागच प्यारे भाइयो की ये बी वाक्येरे ऊपर तमने ध्यान देन चाये। क लाखा बणजारा सरीको बलवान छेनी, भीमा नायके सरीको धनवान छेनी, याडी धर्मणी सरीक पुण्यवान छेनी, जेता भाया सरीको मुनी छेनी, सुका भाया सरीको सद्भगत छेनी, याडी सामका सरीक सती छेनी, बामणालाल बापू सरीको दानशूर छेनी, वैरागी परशुराम बापू सरीको वैरागी छेनी, याडी पुतळा सरीको आचरण छेनी, ये आधुनिक युगेरे माई रामराव बापू सरीको संन्यासी छेनी, अनि गोरमाटी समाजेन सेवा भायाती मोठो दुसरो देव छेनी, अनि गोरमाटी समाजेन सेवा भायाती मोठो दुसरो देव छेनी। अनेक कविवर्येरे मुखेरे माईती सामळूचू की सेवादास महाराज काई वो सात समुद्रेरे पर मलाण छेनी, सेवा भायाती मोठो दुसरो देव छेनी। पण प्यारे भाईयो, मार कविवर्येन सुद्धा ई विनंती रिय क तम जे वेळेस सेवादास महाराज समाजेरे मुंड्यांग मांडो छो जना सेवादास महाराजेरे चरित्र चिंतन सोहळारो बी ओरे माई चिंतन वेई चाय, मंथन वेई चाय, विचारेर एक विचारधारा ये समाजे तोणी पुचेन चाय प्यारे भाई। संत श्री सेवादास महाराज जन्मेन आयो, ये जन्मेन आयेरे उपर्याई सुद्धा विद्वानेरे माई एकमत छेचा प्यारे भाईयो। जे वेळेस हमार सरीक विद्यार्थी जना संशोधन कराचा जना हमारे लक्षेरे माई काई वाते आवच क संत श्री सेवादास महाराजेरो चरित्र ई गोर समाजेरे माई कुणसे माध्यमेरे माईती जिवंत आणि ज्वलंत छ? तो ई मौखिक स्वरूपेरे माई, जेन ओरल हिस्ट्री काचा आपण इतिहासेरे भाषारे माई। मौखिक स्वरूपेरे माईती, ये मौखिक स्वरूपेरे माईती तीन इतिहास, जेन आपण तीन चरित्रकार किया, वो तीन चरित्रकार सेवादास महाराजेरे इतिहासेन पेली वणा लेखीबद्ध करेर काम किदे। ओरे माई श्रवणानंद अत्तारी, ओरे नंतर संत श्री रामराव महाराज आणि ओरे नंतर आत्मारामजी राठोड सर। ये आत्मारामजी राठोड ए गोर बंजारा समाजेरो ज्येष्ठ इतिहासकार जरी के तो बी वावगो ठर कोनी। आणि संत श्री रामराव महाराज ई वनुरे वंशावळेरे माई गादी वारसा चलायवाळो, ए तमाम गोर बंजारा समाजेरो धर्मगुरु ई रामराव महाराज ए पोथी स्वरूपेती लिखित स्वरूपेरे माई बद्ध किदे। परंतु येनुरे माई बी सुद्धा काही प्रमाणेरे माई वाद जन्मतिथीरे निमित्तेती। आपण काचा की 15 फेब्रुवारी 1739 रे ए सनेरे माई संत श्री सेवादास महाराजेरो जन्म हुयो। आणि आत्मारामजी राठोड सरेरे लिखाणेरे माईती आवच की 15 फेब्रुवारी 1806 रे माई संत श्री सेवादास महाराजेरो जन्म हुयो। वेगवेगळे पुरावेरे आधारेरे उपर्याई पुरावा देरो काम जेर जकोण जेर जेर पातळी पर्याई किदे। वो विषय आपण छेनी, परंतु म समाजेरे मुंड्यांग ईच मांडू इच्छुचू की वाद जरी विय तरी संत श्री सेवादास महाराज ये समाजेरे माई जन्मेन आयो कोनी काई भा? संत श्री सेवादास महाराजेरे जन्मतिथीरे उपर्याई जरी वाद विय तो संत श्री सेवादास महाराज ये समाजेन जे शिकवाडी केगो, ऊ शिकवाडी ये समाजेरे माई दुसरो कोई दिनो काई भा? जे संत श्री सेवादास महाराज ये समाजेरे माई ज्वलंत आणि जिवंत रखाडे वासु स्वतःरे गोर समाजेरे माई स्वाभिमान आणि आत्मजागृती निर्माण किदो, ऊ संत श्री सेवादास महाराज जन्मेन आयो कोनी काई भा? भाई, वो जन्मतिथीरे उपर्याई महापुरुषेरे तो अनेक महापुरुषेरे जन्मतिथीरे उपर्याई वाद रच, परंतु येरो अर्थ हानु रेनी की महापुरुष जन्मेन आयनी। ओनुरो वारसा जिवंत ई पिढ्यान पिढी रच, जेरे सारू संत श्री सेवादास महाराज समाजेरे माई जन्मेन आयो, प्यारे भाईयो। आणि मन ओरे सारू केवणो वाटच की सेवादास महाराज समाजेरे माई जर जन्मेन ना आतो नी, तो तमार हमार हाल वेगळे रेते। ई म एक कविबद्ध स्वरूपेरे माई तमनेन केचू। क पैदा न वेतो ऊ मसीहा तो गोरूरे माई सिलसिला कोनी वेतो। अरे पैदा न वेतो ऊ मसीहा तो गोरूरे माई सिलसिला कोनी वेतो। बेरंग रेती ई जमी गोरो अन तमारे धजारो रंग धोळो कोनी वेतो। अरे हम तो जनाज कंगाल वे जाते रे गोरो, जर मारे सेवालाले सरीको हीरा पैदा न वेतो, जर मारे सेवालाले सरीको हीरा पैदा न वेतो। अरे भाईयो, ऊ संत श्री सेवालाल महाराज ये समाजेरे माई भोग भंडारेरो अस्तित्व निर्माण किदो। ऊ संत श्री सेवालाल महाराज तमनेन हमनेन लदणीरे माध्यमे माईती सबंध भारत भ्रमण करेरे वासु स्वतःरो अस्तित्व, स्वतःरो सर्वस्व अर्पण करनाको ये समाजेरे सारू। संत श्री सेवादास महाराज जन्मेन आये पूर्वी मारो दादा केतो तो की सेवा भायारे पिढीरे माई पाच पिढी लोक तप किदेच, याडी मर्यामारे नामेरी धुणी लगा मेलेच, ओरे नंतर सेवादास महाराजेरो अवतार ये समाजेरे माई होच। समाजेरी अवहेलना, समाजेरे माई समस्या, समाजेरी दशा, ये देखन ताणी संत श्री सेवादास महाराजेर जे परम पूज्य वारसदार र प्यारे भाइयो, वो ये समाजे सारू चिणापटण गडमंगळूरेरे माई ही धुणी बाळे करन कच तो। ओर एक उल्लेख म इतिहासेर विद्यार्थी नातेती एक उल्लेख दे इच्छुचू की हमारे जुनी लढीरे माई कच की गड मंगरुळ हिरा धुणी बळो बळियर। ओ गड मंगरुळेरे माई सेवादास महाराजेरो पडदादा हिरा नायक पेल धुणी बाळो करन कच, ओरे बाद काळू नायक बाळो, ओरे बाद रामजी नायक बाळो, ओरे बाद भीमा नायक बाळो, अन ओरे बाद सेवादास महाराजेरो अवतार ये समाजेरे माई हो। प्यारे भाइयो, उ संत श्री सेवादास महाराज ये समाजेन एक राष्ट्रपुरुष, एक समाज पुरुष, एक समाज भूषण करन ताणी जन्मेन आयो, ई तमारे हमारे सारू सेती मोठ आश्चर्य, सेती मोठ स्वाभिमानेरी वात छ। तमारे हमारे सारू ई अभिमानेरी वात छ। आणि करन तम हाम ओ सेवादास महाराजेन आजे तोणी हमारे हारदेरे माई रकाड मेलेचा, आजे तोणी ओन तम हाम एक हम मुट्ठीरे माई बांध मेलेचा। परंतु काई उदाहरण जर देखे तो थोडा वाईट वाटच, वेगळेपणेती वाटच, तो उ भाग वेगळो। संत श्री सेवादास महाराजेरे चरित्र चिंतन सोहळारे निमित्तेती काल, आज आणि सवार सेवादास महाराजेरी प्रासंगिकता जर काई विय, ई जर तमने हमने देखेर विय, तो सेवादास महाराजेरो मारे मनेती क्यूं की पेलो चरित्रकार जेन केतु आय, उ ये तमाम गोर बंजारा समाजेरो वैरागी संत परशुराम महाराज लेखबद्ध किदो आणि वो लेखबद्ध करेवाळे भजनावलीरे माध्यमे माईती वो के परशुराम बापू सरीको वैरागी पुरुष मारे तरी निदर्शनेरे माई कोनी आयो। आणि वो परशुराम महाराज एक दृष्टांत दिनो सेवालाल महाराजेरे उपरी आई आणि वो के की सत भगत तो घणे देखो रे बड़े बड़े सरदार, सत भगत तो घणे देखो रे बड़े बड़े सरदार, सेवालालेती मोठो दिसेनी धरती रे पेट र, धरती रे पेट बापू पृथ्वी रे पेट र, पृथ्वी रे पेट बापू धरती रे पेट र। जो कोई नर ओरी भक्ति करिय ओन पुचाय थेट, रपियारी दिजो भेट र, रपियारी दिजो भेट र। वो आवडा मोठो लेख परशुराम महाराज ओनुरे ओ भजनावलीरे माध्यमे माईती लखे। तम हाम जर ओर विचार किदे तो संत श्री सेवादास महाराजेरो अस्तित्व काई छ ई तमने हमने न वो माध्यमेरे माईती, वो चारोळीरे माईती कळ जाय प्यारे भाई। संत श्री सेवादास महाराजेरे संदर्भेरे माई लखतू मळा विचारपूर्वक परशुराम महाराज एके वाक्यरो उपयोग करच की सत भगत तो घणे देखो र। म्हणजे परशुराम येर अर्थ हानू वच की परशुराम महाराज ओनुरे कार्यकिर्दीरे माई तमाम बडे बडे साधू संते सोबत ओनुरो मेलमळाप हुवो हिय। सत्संगेरे माई गे विय आणि वो सत्संगेरे माई जायरे नंतर वो शेवटेरे निष्कर्ष जे काढच तो ओरे सारू कच की सत भगत तो घणे देखो रे बडे सरदार। सेवालालेती मोठो दिसेनी धरती रे पेट। ई पृथ्वीरे पेट सेवा भायाती मोठो मन दुसरो संत दिखाय कोनीच। आणि ओरे सारू म सेवादास महाराजेरे चरणेरे माई मारो संपूर्ण आयुष्य, उर्वरित आयुष्य ओरे चरणेरे माई। आवडा परशुराम महाराज दृष्टांत समाजे माई मेलो प्यारे भाई। संत श्री सेवादास महाराज भविष्यवाणी को, वो भविष्यवाणीरो जर तम चिंतन मंथन जर किदे नी, तो शपथ खान कुचू तम प्यारे भाईयो की सेवादास महाराजेन तम आयुष्य माई कराईच भूल सको नी। जर सेवादास महाराजेरे भविष्यवाणी परिया, सेवादास महाराजेरे दी हुई शिकवाडी परिया जर तम हम गौर किदे वेते, तो तमार हमारी परिस्थिती फार वेगळी रेती प्यारे भाई। सेवा भाया तो कोतो गोरो गजवो काळेरे माई की सतयुग छ, एर बाद कलियुग आय, कलियुगेमा कलोळ चालिय, बाप बेटार बणो कोनी, सासू बोडीर बणो कोनी, घरे घरेम कलह चालिय, आळी आळीम नंगारा वाजिय, घर घर नायकी आय, रपिया कटोरो पाणी वक जाय, रपियार 13 चणा वक जाय राम, गौ मातान चारो मळ कोनी, हाडकारई ढेर पड जाय, लांबी झाडीरे मलकेन मार गोर बंधा जाय, मलकेरी वात पलकेम विय, वाना वानार दक आय, दकेर डाक्टर घर घर परख करिय, दक हातेमा आव कोनी। मार गोर बंदा करिय चंदन, घर घर नांदिय मुसळकंद। आवडी वात गोरमाटी समाजेन सेवादास महाराज वो काळेरे माई केनाको प्यारे भाईयो। ये वाते परिया तम हम जर खरोच जर विचार मंथन किदे वेते नी, तो तम हम आज ये परिस्थितीरे माई रेते कोनी प्यारे भाईयो। सेवा भाया तमनेन आमनेन जना कोतो की कना जना ये महाराष्ट्रेरे माई नव्हे तो ये देशेरे माई सवा सवा मिनारी झडी लागती ती, जना सेवादास महाराज समाजेन कोतो की भाईयो, हे गोर भाईयो, एक दन आसो आय क ये समाजेरे माई रपिया कटोरो पाणी वकिय, एर तम विचार कर लीजो। एक दन आसो आय क रपियार 13 चणा वक जाय। एक दन आसो आय की मलकेरी वात पलकेम वे जाय। एक दन आसो आय की बोडी बेटा तमारे हाते माई र कोनी, बोडी सासूर सामळ कोनी, बापेरो बेटा सामळ कोनी, घरे घरेम कलह चाल जाय। एक दन आसो आय की घरे घरेम नायकी आव जाय, एक दन आसो आय की आळी आळीम नंगारा वाज जाय। प्यारे भाई, येर जर विचार किदे तो ई घणो भविष्यकालीन चिंतन सेवादास महाराजेरो एक राष्ट्रीय पातळी पर या ओरो संशोधन वेन चाय। म आसो एक विचारपीठेरे ऊपर ई विचार मांडूचू। कारण तम जर किदे, तम विचार जर किदे तो प्यारे भाईयो, ई विचार घणो मोटो विचार छ। जे आज हमारे, तमारे, हमारे पर्जन्यमान दकाळेवाळे शास्त्रज्ञ वोनून संघटित वेमेले जे प्रयोगशाळा वोनून केतु आयो कोनी, उ सेवादास महाराज शेकडो वर्षेपूर्वी तमने नको गोरो क एक दन आसो आय क रपिया कटोरो पाणी वकिय। जना गोरमाटी समाज मारे हिसाबेती हासे येणु ऊपर की सवा सवा मिनारी झडी चालच न बापू केरो छ क तमने एक दन आसो आय न पाणी मळ कोनी, जना खायेन मळ कोनी। सेवा भायारे वातेरे प्रिया तम हम आज भी विचार करेर गरज छ प्यारे भाईयो। सेवादास महाराजेरी प्रासंगिकता ई तीनही काळेरे माई छ, वर्तमानेम बी छ, भविष्येम बी छ आणि भूतेम तो वेतीच, भूतकाळेरे माई तो वेतीतीच। उ तो पास्टेरे माई ओरो वर्णन करगो, परंतु तमने हमने आज वर्तमानेरे माई जीवन जगतू म्हणा सेवादास महाराजेरे भविष्यकालीन चिंतनेरे उपरे विचार करणू लागी। सेवादास महाराज एरे आंग बी जाताणी कोकच गोरून। गोरमाटी समाज सेवादास महाराज समाधी लेरे उपरे। मन लाग सेवादास महाराजेरी समाधी ई 14 एप्रिल 1806 रे माई रुईगडेरे माई हुईच। वो दन उ रामनवमीरो दन र करन तम हम आज तमाम बंजारा समाज देशे देशेरे माईती जो जमा छा तो उ सेवादास महाराजेरे श्रद्धा स्थानेरे निमित्तेती, वोनून आदरांजली देरे निमित्तेती जमा छा प्यारे भाई। आणि वो दन वोरे आंग सेवादास महाराज ई समाजेन पांढरपेशी व्यवसाय सामू वळायो, समाजेन एके नवी दिशारे सामू ले जायरो प्रयत्न किदो। समाजेन को गोरो उ क देखो प्यारे भाईयो, आतेती आंग ब्रिटिश राज छ, वोन फिरंगी राज केते ते, वो फिरंगी राजेरे माई तमारी लदणी बंद पड जाय। 1853 रे माई रेल्वेरो रूळ तयार हुयो, वो रूळ तयार वेरे नंतर तमारी लदणीरो व्यवसाय बंद पडगो। वोरे सारू सेवादास महाराज तमनेन चेतावणी दिनो तो, वोरे सारू तमनेन संदेश दिनो तो की गोरो तम आतेती आंग पांढरपेशी व्यवसायरे सामू वळो, तांडेन स्थिरता मळा दो, ई भटकंती कमी करनाको, कारण येरे माईती तमनेन काई सफल वेवाळो कोनी। आणि वरच परिणिती जर तम देखवियो, तर तमनेन हमनेन 1871 रे माई जो कायदो आयो तो जात गुन्हेगारी कायदा नामेरो, वोरे माई तम हम से भरकटन डिगरे आये। कारण तम हम सेवादास महाराजेरे विचारे पर या चिंतन किदे कोनी, वोरे वाते पर या गौर किदे कोनी। जर किदे वेते, तो तमारी हमारो ई जीवनशैली ई फार वेगळी रेती प्यारे भाईयो। आणि सेवादास महाराजे पर या जो कोई प्रेम करेवाळो भक्त मंडळ वेतो तो, वो काळेरे माई सेवादास महाराजेन प्रश्न पूछे कच की बापू, तू तो अब समाधी लेवाळो छी, पण आयेवाळे काळेरे माई नवी दिशा आणि ये समाजेरी दशा जे छ, ये दशा पर या दिशा दकाळेवाळो कुण आय? जना सेवादास महाराज गोरून कोतो कच की हे गोरो, पंजाब देशेरे माई जन्म लियूं, सिंध पंजाबेती दळ लायूं, अख्तर बख्तर बानो रिये, माते पर या घुंघटो पर या, हातेम भाला छिरोई रिये, काळी पिळी भगवी ढाल रिये, तोळारामे पसवार रियूं, पंचमहाल दिशेन दळ लायूं। पंचमहाल म्हणजे महाराष्ट्रेरे माई। दळेर 3 कोसेरो फेरो रिये, एक दळेर तीन भाग विये, एक दळ तो पुनान जाय, पुनारी गादी स्थापन करिये, एक दळ तो माहूरगड जाय, वत जगदंबारो दिवो लगाय, एक दळ तो उमरी पोहरान जाय, वत तीन देव एक पालेम बेसिये, रप्या तेरसेरी पूजा विये राम। छाती करिये जे साती रियूं, हाय नाकिये जे ढेर पाडियूं, जमणे हाते माय ओन तार लियूं, डाय हाते माय ओन तार लियूं, जमणे हाते माय ओन खतम कर लियूं, फितूर परेती दात जाय, जनतारो राज आय, चार दन जनता राज करिये, सैया मराठारो राज मराठान जाय। ओरे बाद राठोड राज आय, नागपुरेन झेंडा लगाय, नीती धर्मेती राज चालिय। सदभगत जलमेन आय, कमलपटा हातेम लिय, तमनेन गोरमाटीन वाचन वताय, अन मारी वात जर खोटी वे जाय, तो ये चांदा सूर्या नरकेम डूब जाय, ये चांदा सूर्या नरकेम डूब जाय, ये चांदा सूर्या नरकेम डूब जाय। आवडी वात सेवादास महाराज वो काळेरे माई तमनेन हमनेन को प्यारे भाई। सेवादास महाराज शेवटेरो संदर्भ ई फार महत्वेरो वाटच मन ये निमित्तेती, संशोधनेरे निमित्तेती, की सेवादास महाराज गोरमाटीन केनाको की आवडी भली वात को, पण शेवटेरो संदर्भ दिनो की मारी वात जर खोटी वे जाय, आंगेरे काळेरे माई, आयेवाळे काळेरे माई म न रियूं, तम बी न रियो, कोई बी न रिये, हमार वारसदार रिये, तो ये वारसदार केपरेती खरो पकडिये, तो जना कोतो गोरो की मारी वात जर खोटी वे जाय, तो ई चांदा सूर्या नरकीम डूब जाय। म्हणजे शेवटेरो जो काही दृष्टांत दिने सेवादास महाराज ये समाजेन, उ फार मोठो दृष्टांत ये समाजेन ले सरीको छ। तमनेन हमनेन सेती मोठो जर तत्ववेत्ता, तत्वज्ञानी मनक्या जर ये समाजेरे माई पहिलो जर जन्मेन आयो तो म क्यूं क्यूं सेवादास महाराज जन्मेन आयो छ। मारे संशोधनेरे निमित्तेती म जे जे महापुरुषेरे गोरमाटीरे उपराय चरित्र चिंतनेरे उपराय प्रकाश नाकूचू जना मन सेवादास महाराज सेती मोठ हस्ती वाटच येरे माई, महापुरुषेरे संतेरे माई। का तो वो समाजेरे माई रेतुणा चिंतन किदे, मनन किदे आणि तत्वज्ञान, स्वतःरो एक तत्वज्ञान, नवो तत्वज्ञान ये समाजेरे माई मांडे प्यारे भाई। ये समाजेरे माई के वो लोकून की आयेवाळो काळ आसो छ प्यारे भाईयो, ये काळेरे माई कली